हेलो हाय नमस्कार आम यूट्यूब चैनल आपण मान स्वागत रथ यात्रा उपलक्षे सका बजे आम सब काम सरला छुआ सब ट्यूशन जाकि आसिले आज स्कूल सब छुट्टी घरे अच्छा आम पाखरे आज मंदिर अच्छी जगन्नाथ मंदिर ये रथ टणा आपण मानक देखू आम वीडियो देखुले गोटे आगे सब्सक्राइब करूँ लाइक करूँ देखु लिलिया रथ करची टाणिब देखु पाछ होती जावाक पड़ो देखु मिट्टी सब फिता मापी साइज करी गुआ गछ लगाऊँ पाखे सहयोगी गोम ये हूँ कणा ना गुरिया यही गछ सब आज आसी मंदार गछ एटा कि गछ फास्ट लव फास्ट लव गछ देखु केमिटिया बढ़िया फुल फुट हल्दिया सेटा कि गछ सुगंधराज केते कड़ सुगंधराज गछ एटा हाइब्रिड एटा हूँ मंदार गछ सेटा कौन सेटा कि गछ अशोक गछ सेटा भी गोटे अटक ना एटा हलदिया अशोक एटा हूँ लाल पिंक कलर अशोक गछ भेराइटी भेराइटी गछ सब आनिकी लगा होची बढ़िया बगीचा मिटू देवे ऊपर को ना मुँह टे देखा कदली गछ ये गोटे बड़ मंदार गछ आ गुआ गछ सब है धाड़ी है लगा है अठी गोटे चंपा गछ है से हिंदी ओडिया सब बोलियो देखु माड़ी रे आम गुड्डी सब गछ लगे माड़ी लानी एत बाट काकुड़ी गछ लगे काकुड़ी गछ एठी भी काकुड़ी सेपट जन्नी मंचा है सब गछ लगे देखो हम बाड़ी बाँस गछ गड़िया ऊपर पड़े आसली बाड़ी ओम चगला हो कर दे रथ प्रस्तुति चली कारीगर मैंने लगी जा खेला खाଇବା सैलानी गाधे ठाकुर पूजा करी ठाकुर जगन्नाथ हार गुंथी आसी ये पखाड़ा खाऊँ हाय कर दे हाय
जगन बट हनुमान सब केते बाट कहनी जाई पारो ना बिल हटे एई मंगला अच्छा ना तुम एबाटे जाई जांडो एकातर रोणा साई रे उठंडा रोणा साई नुए हां हां हेडी जाई पारो ना ए बाटे हां ये टोटा बाटे जी रोणा साई बाटे जाई पारो ना बिल बाटे जाई पारो ना धड़ घटा मार ना जा ना ए जा को बाटे जीबी गां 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 ए बाटे एपटे तो जा पड़ो एई बाटे जळहरा दे जा पड़ो तुम्हारा कोठी बुड़ी बा ए बाटे रोणा साई बाटे जाई पारो नी हम वीडियो जो मैंने देखते लाइक सब्सक्राइब करंतु भल लागले कमेंट करंतु माने हम वीडियो